जय जोहार संगवारी हो, कइसन हो आप मन? आशा है कि आप मन स्वस्थ हो और मस्त हो। तो ए हे टू बी कंटिन्यू वाला, जो एकर से पहली वीडियो आ रहिस ना बिलासपुर से, ओकर बाद के अगला पार्ट। तो एला मैं आप मन के साथ साझा करत हूँ। कुछ फोटो से ही शुरुआत करे हूँ वीडियो के। अब हमन निकल गे हन मॉल से बाहर, जात हन नानी के यहाँ, जिहाँ हावे मिष्टी, ओला अपन साथ लेकर आबो और जाबो हमन दीदी के यहाँ। तो दीदी के घर के मैं थोड़ा बहुत क्लिप ले रहे हूँ, तेला आप मन के साथ ये वीडियो में साझा करत हूँ। वीडियो ला लाइक कर दूहू, शेयर कर दूहू और सब्सक्राइब कर दूहू। त संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि मैं हर आए हूँ बिलासपुर, तो अभी मैं हवा अपन दीदी के घर में। तो मैं आप मन ला दिखात हूँ मोर दीदी के घर के थोड़ा बहुत लुक, अंदर के शेयर करत हूँ। त चलो चलथन, बैक कैमरा से दिखात हूँ। संगवारी हो, ए हरे मोर दीदी के घर। जैसे कि आप मन देख सकत हो, बाहर ऐसे थोड़ा बहुत पेड़ पौधा लगाए हे दीदी गमला मा। अउ ए हरे मेन गेट। त चलो चलथन अंदर। हाँ, ये हे एक ठो दरवाजा, ए हरे एक ठो दरवाजा, तेमा से अंदर जात हन। लइका मन ए करा तबाही मचात हे। देखो हाल, दोनों भाई बहनी। ओ मोर दीदी के छोटे बेटा ए, ओ मोर दीदी के छोटे बेटा ए मिक्की, अउ ओ मोर मिष्टी। अभी अभी दीदी मन शिफ्ट करे हे अपन नया घर में, तो काम भी चलत हे अंदर के। पहली मैं आप मन ला ले चलत हूँ किचन में। ए हे मोर दीदी के किचन। अउ खाना में हे, रात के खाना में हे बिरयानी। तो किचन भी थोड़ा अस्त व्यस्त हे, काबर कि हमन घूमे चल दे रहेन। अउ ए हरे नीचे के बेडरूम, एहू अस्त व्यस्त हे, काबर कि लइका मन के तपाई तो आप मन देख ही डाले हो। तो कुछ ऐसा सा ए हे बाथरूम। हाँ, अब मैं आप मन ला ले चलत हूँ ऊपर। ये देखो संगवारी हो, अभी काम चलत हे, कुछ हाल बेहाल हे। आइडिया लेना हे त आप मन भी ले सकत हो। ए करा बनही दीदी के ड्रेसिंग। ए हर हे दीदी के अलमारी, वार्डरोब। अभी सब काम चलत हे, त प्रोसेसिंग म हे। अभी स्लाइडर अच्छे से लगे नहीं हे, तो वो अच्छे से काम नहीं करत हे संगवारी हो। एती से खुलही, ओती से खुलही। ए साइड हैंग करे बर हे। एक कबर्ड। ए साइड भी ऐसे कुछ दराज वगैरह भी बनत हे, कवर नहीं होए हे। ये अटैच लेट बाथ जो अभी गंदा पड़े हे, और एती बेडरूम के अंदर में हे स्टडी टेबल, और एती काम अभी बाकी हे। ए हर हे बेड, अउ ए हर हे टीवी के कैबिनेट। बाकी एती कुछ, एती भी स्पेस हे, एती भी जगह हे, त एती भी अगर कुछ बनवाना चाही त बिल्कुल बन सकत हे। ए हे एकर गेट, वो एक ठा अलग से रूम हे बेडरूम से जुड़े हुए। त चलो अब मैं आप मन ला आगे ले चलत हव। फिलहाल ए ह 4 BHK संगवारी हो, काम चलत हे। ए ह एक ठा बाथरूम हे, एहू एक ठा रूम हे। ए ह पूजा रूम हे, जिहाँ भी कुछ नहीं हे। और ए ह एक ठा रूम हे, जिहाँ भी सारा सामान रखाए हे और ऊपर फॉल सीलिंग वगैरह हो गए हे, आप मन देख सकत हो। तो बहुत अच्छा से घर जमाए हे दीदी अपन, जमाए नहीं हे, जमाही, बाकी काम अभी चलत हे। त जब बन जाही तब मैं आप मन ला बहुत अच्छे से, जब भी आहा त आप मन ला मैं पूरा रूम के टूर दहा। बाकी ए ऊपर जाए के रास्ता हे छत में, तो अभी हमन नहीं जान, काबर कि अभी रात हो गे हे, 10:30 बजत हे रात के, त अभी हमन नहीं जान। त मोर दीदी के घर के छोटा सा टूर आप मन ला कैसे लगिस, आप मन कमेंट्स करके जरूर बताओ संगवारी हो। त संगवारी हो, घर जाए बर हमन निकल गए हन। सुबह के बजत हे 9, अतके शूट करे रहे हूँ। घर पहुँचे के बाद मैं और कुछ भी शूट नहीं करे हूँ, तो जैसे भी लगिस होही कमेंट्स करके जरूर बताओ।